आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ ए बेरा के बड़े खबर आवत हे। अंतागढ़ टेप कांड मामला म एक बड़े खुलासा हुए हे। अंतागढ़ टेप कांड मामला म बड़े खुलासा हुए हे। मंतू राम ह मजिस्ट्रेट के सामने बड़े खुलासा करे हे। तो आप मन ल बताथन कि अंतागढ़ उपचुनाव मामला म छत्तीसगढ़ के राजनीति ला हिला देहे वाले खबर आहे। मंतू राम पवार ह मजिस्ट्रेट के आघू धारा 164 म बयान दर्ज करात हुए पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी, पूर्व मंत्री राजेश मूणत अउ पूर्व विधायक अमित जोगी ऊपर गंभीर आरोप लगाए हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन, मंतू राम ह आरोप लगाए हे कि पूरा डील ह 7.5 करोड़ रुपया के होए रहिस हे। मंतू राम ह स्पष्ट तौर पे कहे हे कि ओखर ऊपर प्रेशर डाले गए रहिस हे ए डील ला करे बर, जेकर बाद वो ह काफी बुरा महसूस करत रहिस हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन कि मंतू राम ह मजिस्ट्रेट के सामने बयान दर्ज कराए हे। मंतू राम ह कोर्ट म बयान दर्ज कराए हे कि अंतागढ़ टेप कांड म 7.5 करोड़ रुपया के डील होए रहिस हे अउ ये डील मंत्री राजेश मूणत के बंगला म होए रहिस हे। तो बड़े खबर आप मन ल बताथन कि मंतू राम ह, बड़े खबर आप मन ल बताथन, मंतू राम ह के खुलासा करे हे कि पूरा मामला म तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी, तत्कालीन विधायक अमित जोगी शामिल रहिस हे अउ मंत्री राजेश मूणत के बंगला म 7.5 करोड़ रुपया के डील होए रहिस हे। तो पूरा मामला का हे, आप मन ल बताथन कि अंतागढ़ म उपचुनाव रहिस हे अउ कांग्रेस के तरफ ले मंतू राम पवार ह प्रत्याशी रहिस हे। उंखर द्वारा ऐन वक्त म उंखर नाम काट दे गइस हे। तत्कालीन पीसीसी चीफ भूपेश बघेल ह ए राजनीतिक हमला एला माने रहिस हे। तो बड़े खबर आप मन ला बता दन कि मंतू राम हा बयान दर्ज कराए हे, सनसनीखेज बयान ये सामने आए हे। ये पूरा प्रकरण ला लेके एक सीडी घलो वायरल होए रहिस हे, जेमा कथित तौर म अमित जोगी, अजीत जोगी, डॉक्टर पुनीत गुप्ता मेनन, फिरोज सिद्दीकी के आवाज घलो रहिस हे। ये कथित सीडी ये संकेत देत रहिस कि मंतू राम पवार ला जान